मत खाली पैसा दियो अरे पैसा आसिले आमको सरकार देले गरीब आमको देले तमे उल्टा आमको 10,000 5,000 15,000 आमको दियो आमे खाइबू तापर तमे घर करिबो काहे कि सरकार कोन तमु दलबी एकदा ऊपर रास्ता को तयारी करो ड्रेन करो ना ना ई ड्रेन हे पारिबनी तमे जागा छाड़ो कि सरकार जागा आमको कोन जागा छाड़िबो तमे ड्रेन करबनी पानी रास्ता रास्ता भासुची बस्ता किलो लोक चाली पार नाची काहे कि कोन भाई वोट नै जाउ 5 वर्ष गले पर आम तो भूल केते मझिरे आउछ वोट देइखनु कोन होला कोन गाने कोन कथा देखा आउछ काहे कि केवल भोट इलेक्शन टाइम आइला आमको भोट दियो आमे अमो करबा हम बाबा मध्य माथा घर पखाई कर पाना तमे तमे ठकिबो काहे घर दउना मु किस्ती कर घर पखाई कर जे तो कंप्लीट भी करिया को नाही छोट छोट उना कि तारिया घर रहउची बंगा घर के बुझुछ लोक उल्टा घर पखाई करि पारु के बुझुछ परिवर्तन करो भाई कौन कहते सुन परिवर्तन करो ଆଉ ଯାହା ତମର ଆମେ ତମକୁ ସେଥିରେ ସାହାଯ୍ୟ କରିବୁ ହେଲା ବିଶ୍ୱାସ ରଖ ଥରେ ଆସନରେ ବସ ମୋ ଟେଲିଫୋନ ନମ୍ବର ଦିଅ ମୁଁ ଲେଖିଦେବି ତମ ପାଖରେ ମୋତେ ମୁଁ ରାମଦାସପୁରରୁ କହୁଛି ହେଲା ମୋ ନମ୍ବର ଇଏ ହେଲା ତୋର ଗୋଟେ କାମ କର